लफुआ सब सटे जवे चोलिया अभी आप सुन रहे हैं हंगामा रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। सट्टा में आइलू दुपट्टा उतार के कमर हिलई है छौड़ी झटका तुम्हार के सट्टा में आइलू दुपट्टा उतार के कमर हिलई है छौड़ी झटका तुम्हार के। अरे चढ़ल बा गुमान जे उतारा दे रे, चढ़ल बा गुमान जे उतारा दे रे, बहराइच के लई के लफुआ सब सटे जवे पचोलिया फार दे रे, बहराइच के लई के लफुआ सब सटे जवे पचोलिया फार दे रे, बहराइच के लई के फार दे रे। मिहपुरवा कैसर गंजरवल ना पारा रिसिया के लइके उड़ई है 2000 रानीपुर चिल्हरिया पायगपुर ई कौना के रंग तारा दबा दी फुलौना मिहपुरवा कैसर गंजरवल ना पारा रिसिया के लइके उड़ई है 2000 रानीपुर चिल्हरिया पायगपुर ई कौना के रंग तारा दबा दे फुलौना हुजूरपुर के लइका गोली मारा दे रे, दिगी हवाला गोली मारा दे रे, बहराइच के लइके लफुआ है सटे जवे पे चोलिया फार दे रे, बहराइच के लइके लफुआ सब सटे जवे पे चोलिया फार दे रे, बहराइच के लइके फार दे रे। भिनगा खुटहना भगड़वा बजरिया के लइके खूबे उड़ई है न मरिया, कृपरम बहरैची लड़ई है नजरिया, राइटर निषाद पिंटू लुटी है लहरिया, भिनगा खुटहना भगड़वा बजरिया के लइके खूबे उड़ई है न मरिया, कृपरम बहरैची लड़ई है नजरिया, राइटर निषाद पिंटू लुटी है लहरिया, तोरा देहिया के नक्शा बिगाड़ दे रे, तोर जवनिया के सुना ला सारा दे रे, बहराइच के लइके लफुआ सब सटे जवे पे चोलिया फार दे रे, बहराइच के लइके लफुआ है सटे जवे पे चोलिया फार दे रे। प्रेजेंटेड बाय हंगामा रिकॉर्डिंग स्टूडियो पयागपुर। सटे जवे पे चोलिया फार दे रे, बहराइच के लइके लफुआ है सटे जवे पे चोलिया फार दे रे।